तुझा पैर मुसल्ले ते हुजन पर तुझी दिल यार जे दरबार में हुजे। हाँ मुझा दोस्त अजीज यह गाल दुखी ना है, यह गाल सौलिया। लतीफ सरकार फरमायो के वे जिड़ा भी दूर के वे जिड़ा भी दूर के दूर भी औलास परी के चढ़न नचते के विसरन नमूर जियम में कुंडी पूर तियम सी बना सुपरी। अल्लाह जे कामिल वली भिटते वेहण वारे बादशाह बुधायो आ मोहमिलो सजो दिल जो छा जो मामलो आ। नमाजू क्यों पढ़ पर हिकड़ी नमाज जे कदे ओहा रूह वारी पढ़ी त तोके खबर पवे त मुसल्लो परवाज कीअं कदो आ। याद रखी छद मुझो मदीने जो साईं परे ना है, मुझो मदीने जो साईं गाल है मदीने जो साईं थद लगी थव या गर्मी मुझो मदीने जो साईं परे ना है पर गौर सा बुध मुझो मदीने जो साईं वेझो भी ना है। आका परे त ना है पर आका वेझो भी ना है। कीअं ॿई ॻाल्हियूं आहिनि। हा जेके दिल जो कनेक्शन मिलाईंदा आहिनि उन्हनि खां परे ना है, जेके नमूने बाज़ी कंदा आहिनि उन्हनि जे वेझो ना है। हिकिड़ो शेर उर्दू में पढ़ा न कहीं से दूर है मंज़िल ना कोई करीब की बात है, न कहीं से दूर है मंज़िल ना कोई करीब की बात है। अरे जिसे चाहे उसी को नवाज दे ये दरे हबीब की बात है। मदीनो परे ना है पर मदीनो वेझो भी ना है। जे अंदर में दर्द जे अंदर में दर्द तो दवा परे ना है। जे दर्द ना है तो दवाई ना है। पहिरी दर्द पैदा कर दवा पाणी मिली वेंदी। ऐ मुंहिंजा दोस्त अजीज अलाए कहिड़ी ॻाल्हि पे कयम चरियो माण्हू अलाए किथां खां काॾे हलियो वियुसि। अर्ज़ पे कयम तवज्जो कर मूंखां न विसरंदी तव्हां के याद तो ॾियारियां। याद रखो जेको न पंहिंजे मुर्शिद सां प्यार कंदो आ मुर्शिद जी निगाह उन खां परे न हूंदी आहे इंशाअल्लाह ताला। ऐं याद रखी छॾ मुर्शिद सां प्यार जी हिकड़ी निशानी पक्की रखी छॾ जंहिंते न पंहिंजे पीर जी निगाह हूंदी उन जे ज़ुबान मां गंदो कलाम न निकिरंदो पक समझी छॾ। अज़ीज़ान मन अर्ज़ पे कयम ओहा औरत वेचारी मुसल्लो विछायो बचड़े दिसण शुरू कयो। दिसां मुझी अम्मा छा थी करे। अम्मा अल्लाह जे दरबार में मुसल्लो विछाए काबतुल्लाह दे मुहड़ करे बरकातू नफिल शुरू कयो आ। नफिल पढ़ी करे सलाम वराए मदीने दे मुहड़ करे चवे थी आका ओ मुझा सोना आका जहड़ी आया तेड़ी तुझे बानड़ी तुझी उम्मत्याणी तुझे करीम रब जी बानड़ी मुझा आका के जियादो हथड़ो को न टंगियो आ। अल्लाह शफात जो कलमदान तो मुस्तफा के दिनो आ। ओ मुझा महबूबा करम थे अल्लाह जे दरबार में सजदा ब करे रही आ। मदीने वाले मीर जा वास्ता भी दई रही आ। मुझो बेनियाज रब ओहो आ जेको ऐलान कंदो आ जदे मुझा दोस्त अजीज बुत खाने में वेही करे या सनम सदण वारो निंड जे झूठे में भुलजी चवे या समद मुझो रब चवे जी चवे
वो मुझो अल्लाह बेनियाज़ा जेको भुलजी सद करे अल्लाह उनके जी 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 चवे बुधा जेको रोई सदड़ो करे रब कबूल कंदो या को न कंदो। हाँ मुझा दोस्त अजीज अल्लाह जे दरबार में रोई दुआऊं थी घुरे अख अख सा लगी मुझे आका करीम फरमायो ऐ अल्लाह जी बानी तुझ गोढ़ा मुझे रब कबूल करे छड़िया तुझा गोढ़ा मुझे बेनियाज रब कबूल करे छड़िया हाणे तू रुगी मिट्टी के हथ लाए मिट्टी बादशाह दे मोकली दी त अल्लाह उन मिट्टी मां बोन के शिफा दई छड़ी दो। अमर जी अख खुली वई जी अख खुली अल्लाह जो शुक्रानो अदा थी करे मुसल्लो मथे खणी मिट्टी जी चपटी खणी कागर में बंद करे जी कख ठाहे बोआ ये कख ठाहे तैयार के बच्चो घड़ी खन जागो निंद्र चे वई नढड़ो बारा जी सुबह जो थियो अम्मा के चवण लगो मुजी अम्मा वायदो कयो है हा बच्चा फिक्र न कर नमाज पढ़ वायदो पूरो थी कया बचड़े नमाज पढ़िया अम्मा वो कख दिनो बचड़ो कख खणी वनी लाइन में बीठो आ बादशाह पांचे कुर्सी ते अचे वेठो आ मानू ईंदा वया लाइन हलंदी वई दवा दींदा वया पैसा वठंदा वया अजीज़ाने मल मुल्लन वारा कब हे पिता इशारा दे कमाल आया महफिल मदीने जी यो पेट ताहे जे ख्वार ओ लगी तुझी तार आजन खे दुनिया में उगे दीवाना लगी तुझी तार आजन खे दुनिया में उगे दीवाना असहाबी पहलो नंबर मुझे महबूब जा थई मस्ताना लगी तुझी तार आजन खे बचड़ो कछु खणी कतार में बीही वयो मानू असरो सांचे बीठा बादशाह के दींदा वया बादशाह अल्लाह जो नेक साले होयो उन जो ईमान होयो कहजी न कहजी दुआ अल्लाह अघाइंदो कोन को त ईंदो जे जे दुआ जे करे रब मुखे शिफा अता फरमाइंदो जेको भी अचे दवा दे पैसा खड़ा हेतरा खणदो वञ बादशाह दवा दे निहारे पुछण लगे दे खबर मुजी शिफा आहे दवा जवाब नाहे ईंदा वया हलंदा वया जी ओ 14 जो चंद्र बचड़ो अची वयो बादशाह निहारियो निहारे सोच में पइजी वयो मानू त घणा पर हिन जो को मटुई कोन्हे मुझा दोस्त अजीज जे वजूद में हलाल जी कमाई हुंदी आ अल्लाह उन जे चेहरे में नूर पैदा फरमाइंदो आ उन जे अखन में अल्लाह मुझा दोस्त अजीज जलवा पैदा फरमाइंदो आ उन जे जुबान में मुझो अल्लाह असर पैदा फरमाइंदो आ उन बचड़े दे निहारे बादशाह चयो दवा आंदी थई हा बादशाह मुखे दे बादशाह हथ में दवा खणी चयो दे खबर घणा पैसा खपन निहारे चवे तो बादशाह मुझे अम्मा मनो करे छलिया बादशाह चयो अम्मा छाजी मनो कया चवे तो बादशाह मुझे जी जल अम्मा मनो कई त बादशाह के दवा दी जा बादशाह पैसा पूछे चे जा बादशाह अग में दवा खा अगर तो के शिफा रब दे त बाद में जेको दिल चवई ओहो दई छड जा अल्लाह जे ज़ात फरमायो वमन यत्तक़िल्लाह यजअल लहू मखरजा वयरज़ुक़हु मिन हैसु ला यहतसिब वमन यतवक्कल अलल्लाह फहुवा हस्बुहु अल्लाह बालिग अमरिही क़द जअल अल्लाहु लिकुल्लि शैइन क़दरा
ऐ मुझा दिल पर सब कुरान में लिखियो पियो थई सोने के खोल त सही न दिल भर के सीने से लाए त सही न पढ़ियल वया अण पढ़ियल एकड़ी गाल बुधज इन सजण साईं जे चेरे फकीर जी अण पढ़ियल हई परवाह नाहे पढ़ियल हई अल्हम्दुलिल्लाह जॾहिं न कुरान के खोली तरुगी हिकड़ो तसव्वुर कर ॾिस त दुआ तुंहिंजी उन जो उन मन क़बूल थिए थी या नथी थिए वज़ीफो रज़े मुकामन में वजण वारो न खूह जे चिल्ले वारो न हाने चिल्लन वारो ज़मानो वियो हींअर ओधर जो सौदो न आहे नकदी सौदो आहे अल्लाह फरमाए थो ॾींदो वञ वठंदो वञ जॾहिं अल्लाह जो सुहिणो क़ुरान आॾो रखी हिकिड़ो तसव्वुर ज़हन में आणींदो कर ही उहो रब जो क़ुरान आहे जंहिंजे हरफ हरफ खे मुंहिंजे मुस्तफ़ा जे लबड़नि मां चुमियूं ॾेई आयो आहे बस कुछ भी तसव्वुर न कर ओ मक्के वजण वारा ओ मदीने वजण वारा जॾहिं न मक्के पहुचंदो हई चांद जी बाज़ी लगाईंदो हई हिजरे अस्वद के चुमी ॾियां छो हिकड़ो दफ़ो मुझे मुस्तफ़ा चुमियो आ तुझे घर में जेको कुरान पयो आ इन जे हिकड़े हिकड़े हिक अखर मुझे मुस्तफ़ा जे लबड़न के 1000 दफ़ा चुमी ॾिनी या न ॾिनी जवाब दे लतीफ सरकार तो तोखे ॾसियो वञी छो वणकार वञी छो वणकार अदा तू हित न गोली हो तखे लिको की न लतीफ चे पारो चो बेपार थी सती मधु संदरो बिरत पुन लसी पार तिहा पोइ निहार ततो में तेरो दोस्त जो ऐ सिंधी खुश नसीब लतीफ के पढ़ लतीफ तो के चयो आ त तू मक्के मदीने वनी न वनी रुगी हिते ही कौन कहता है कि वो रहते हैं मदीने में गलत कहते हैं मेरे आका तो हमेशा रहते हैं आशिकों के सीने में इन अंदर जी कोठी खोल अजीजा ने मन अल्लाह जे कुरान के जदहन आडो रखी बस रुगी तसव्वुर कर त काबतुल्लाह वारे हिजरे अस्वद के हबीबन हिक दफो चुमियो आ जान कुर्बान कबिया त चुमी दिया रब तुझे घर में जेको कुरान मोकलियो आ हिक हिक हरफ मुझे मुस्तफा जे बिनी लबड़न के जुबान के हजारे दफा चुमियो दिनियो अबू बकर सिद्दीक जे लबन के चुमियो उमर फारूक जे लबन के चुमियो उस्मान ज़िन्नूरैन जे लबन के चुमियो अलीउल मुर्तजा शेर खुदा जे लबन के चुमियो इमाम हुसैन के नेज़े ते भी लबन के न कुरान चुमियो आ तो हिकड़ो तसव्वुर करे पढ़ इंशाअल्लाह तुझो बेड़ो पार थी वेंदो यकीन रख मुलो नथी चखाऊ नथी होते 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 चखाऊ नथी बहरहाल मां अर्ज पे कयो तो मुझा दोस्त अजीज उन्हनि नौजवान नंढड़े बादशाह के चयो बादशाह मुझी अम्मा मनो कईया गाल इते पहुती आ न गाल हथ में न छड़ींदुम अम्मा मनो कईया कहिड़ी अम्मा चयो बादशाह के चजा बादशाह दवा पहिरी खा अगर शिफा मिले त पैसा भी दिजा न त न दिजा बादशाह निहारे चवे तो जेको भी आयो आ उन दवा दिनी आ खाइण जो मुतालबो कोन कयो आ यकीनन उनन के दवा ते यकीन कोन हुयो हिन के यकीना तदहि त चई रहियो आ मुझे बेनिया ज़रब फरमायो व मय्यत्तक़िल्लाह टाइम तहां जो ओवर मां चरियो मानू बिहार शहर को व मय्यत्तक़िल्लाह यजअल लहू मखरजा अल्लाह फरमा जेको मां रब खां डिजंदो आ मां अल्लाह उनके वाटू खोले दीदो हां सब कह जला वाट न खुलंदी अल्लाह खां डिजण वारे जला वाट खुलंदी इहे नत तौबा अल्लाह ताला रहम फरमाए कंपनी सा कमिटमेंट करे छद बीमार मरे त उको ही मरे मुजा 2.5 लाख ठहन मुसलमान डिज अल्लाह जे खौफ खां डिज इहे नकुली दवाऊं लिखण खां डिज बेशक गरीब नथो दिसे पर मुजो रब दिसी रहियो थे
इन गरीबन जे लाइ कंपनिन खे राज़ी करण जे लाइ इंसान जे जान सां खेॾण वारा हिकिड़े मिंट लाइ ज़रूर सोच इहा तुंहिंजी दौलत जेका चवी थो मुंहिंजा बच्चा अयाशी कनि अयाशी ऐं सुकून दौलत में न आहे जन खे मुंहिंजो रब ॾींदो आहे सुकून उन्हनि वटि ई हूंदो आहे हुआ लखे रुपया थो कमाई हुआ हिकड़ो हजार कमा पर अल्लाह जे खौफ वारो कमा गरीबन जे जान सा खेडी न कमा खुदा जो खौफ रखी इंसान सा हमदर्दी करे कमा मुझो अल्लाह तुझे हजार में एतरी ताकत दीदो जो लखन में भी एतरी ताकत कान हुंदी अजीजा ने मन जै वक्त में उन न्याणीअ जे बचड़े चयो बादशाह दवा पहिरी खा अगर शिफा मिले बाद में पैसा बादशाह हथ में दवा खणी दवा सा गालायो दे खबर उन दवा मा आवाज आयो ए बादशाह मां एड़ी दुआ सा गड आई हां मुखे त छा पर जेके नाकारा दवाउन जा ढेर करे छड्या थई अज जह में हथ विझंदे मुझो रब तोखे शिफा दई छडींदो याद रखी छड़ जदे न तुझी दवाऊं कम न कन त पक्क समझ जा त दुआ में मुझी रब शिफा रखिया अमेरिका में न इंग्लैंड लंदन में न ऐ मुसलमान पैसे वारो तो इंग्लैंड लंदन गरीब कादे विदो चो मदीने वारे घोट के सडड़ा कंदो ऐ मोजा दोस्त अजीज इलाज कराण सुन्नता जरूर करा मथड़े में सूर पवई इलाज करा बीपी हाई थी इलाज करा ब्लड प्रेशर घट थे इलाज करा पर हिकड़ो कम पहिरी कर केड़ो मुझे मदीने जे साईं फरमायो त सदको मुसीबत खे टारींदो आहे सदको मुसीबत खे बचड़े के बुखार थे या घर में को बीमार थे पहिरी सदको कढ जेको रब ॾेई उहो कढ कहीं गरीब के कहीं यतीम के कहीं मिस्कीन के खाराए पो वञ दवा वठण ॾिस त नढड़ी गोरी मां रब तोखे शिफा ॾे थो या नथो ॾे ऐ मुसलमान हेॾे निहार हिय मुझे आका करीम मदीने जे मीर ब आंगुरियूं पंहिंजो हवा में हिलाए पंहिंजे सहाबा के फरमायो अन वकाफिलुल यतीम मुझे आका फरमायो हेॾे मुडे निहारियो सहाबा निहारियो हुजूर फरमायो हे ब आंगुरियूं अलग थी सघन थियूं सहाबा जो या रसूल अल्लाह नथियूं थी सघन मुझे आका फरमायो जेको न कहीं यतीम के अल्लाह अल्लाह जेको न कहीं यतीम जी संभाल कंदो जेको न कहीं यतीम के खड़ी अगते हलंदो मां मुस्तफा ऐलान थो कयां क़यामत जे ॾींहुं मूंसां ईअं गॾु हूंदो जे मुंहिंजूं ॿ आंगुरियूं गॾु हली रहियूं ऐ मुसलमान गरीबन जी खिदमत कर यतीमन जी बिलखुसूस बेवह औरतन जी संभाल कर इहो इंतजार न कर त तुझे दर तो को अचे खुदा जो खौफ इन के चेबो त तू तलाश कर पान के छुपाए लिकी तलाश कर बेवह औरतू केड़ियूं हन गरीब केड़ा हन यतीम केड़ा हन को जेको न रब ॾिनो थई भला ॿियो न रुगी हिकड़ी मानी कहीं यतीम के ॾे उन जी दुआ थे रब बेड़ो पार करे छॾे मुझा दोस्तों ही जेको इस्लाम मां गाल पे पूरी करे वठा बादशाह सलामत जीअं उहा दवा खाधी अल्लाह उनके शिफा दिनी उन बेवह औरत के बादशाह घुराए आफर कई दौलत खपई त दौलत दे जेका कुछ खपई त दे पर जे तू कबूल करी त मां तोखे महल जी रानी भी बनाए छड्या याद रखी छद मुसलमान उन बेबह औरत पांजे बचड़े के हराम लुकमे खां बचायो मुझे बेनियाज रब उन मिस्कीन बेबह औरत के बादशाह जे महल जी रानी बनाए छड्यो आ ओ यतीम बचड़ो जेको कहिड़े निहारींदो हो ओ यतीम बचड़ो अज वजीरन जे अग्यों अग्यों हली रहियो आ इहो करण वारो केर आ चो त व मई यतवक्कल अल्लाह फहुव हस्बुहु अल्लाह जे तो मुते तवक्कल कर मां अल्लाह तुझे ला काफी हां बस तू रुगी सच्चाई कर ठगी न कर धोखो न कर बे जो हक न खा नमाज रोजा भले कर पर इनन में कमी कोताही थींदी त माफी जी गुंजाइश अथई पर जिन गरीब के दुख आई त माफी जी गुंजाइश कान
कहीं मिस्कीन जो हक खाधी माफ़ी जी गुंजाइश ना है, कहीं बेवह औरत के तंग कई माफ़ी जी गुंजाइश ना है, कहीं यतीम जो माल चोराई माफ़ी जी गुंजाइश ना है। इन करे जे चाही तो खुदा राजी थे ऐं मदीने जो घोट राजी थे तो अल्लाह जे मखलूक जी खिदमत कर। मुझा दोस्त अजीज औलिया अल्लाह सजी जिंदगी अल्लाह जे मखलूक जी खिदमत कई। लतीफ़ जो बैद चवी उथा तो अल्लाह जे वलियन जे ला लतीफ़ जो अकीदो चाहे बुधाई। लतीफ़ फरमायो वण था में वो कन, वण था में वो कन पर पाण न खा इन पहजो ठिकर भीतर छाड़ धूणा धार सहल के दी लज लतीफ़ बेचारन बण भरियो वरी भरन फायदे कारण ॿियनि जे जेके अल्लाह जा वली हूंदा हन उहे रातिन जूं रातियूं जागंदा हन कहजे ला पंहिंजे ला न अल्लाह जे मखलूक ला खैर जूं दुआऊं घुरंदा हन। छो त मुझे मदीने वारे जा दीवाना हन। मुझे मदीने जो साईं आधी आधी रात जो जागी रोई पंहिंजे गुनहगार उम्मत ला दुआ घुरंदो आ। उन मुस्तफ़ा जा जेके दीवाना हन उहे बि ग़रीबन मिस्कीनन जे ला दुआऊं घुरंदा हन। जेकॾहिं मज़ो ॾिसणो थई त ॾींहं परे कोन्हनि। अॼु छा जो ॾींहुं आचर जी रात बस अगे आचर जी देर छंछर जी शाम आचर जी रात कंडियारो जिलो नौशरो फिरोज जे अंदर हजरत सुहना सई रहमतुल्लाह अलैह जो सालियानो उर्स मुबारक थी रहियो आ। हिकड़ी रात चे कंडियारे में जाग त लगई भाग। सुबह थी दई मुझे मुर्शिद करीम जो दीदार भी कजा रफ्तार भी ॾिसजा गुफ्तार भी ॾिसजा ऐं जेॾी महिल न मुझो पिरी उहो पखी बोलण शुरू करे मुझे यार जी बोली भी ॿुधजा। मां यकीन सां थो चवां उहा प्यार जी बोली उहा मोहब्बत जी बोली उहा उखुवत जी बोली उहा भाईचारे जी बोली होॾां ॿुधंदो वेंदे कन ॿुधंदा वेंदा दिल जो ऑपरेशन थींदो वेंदो। ऐं मुंहिंजा दोस्त अज़ीज वेंदे त ॿिए ख़्याल सा मोट दे त वरी कुछ बियो बणजी ईंदे। अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात मु गुनहगार जो चवण तवा जो ॿुधण पंहिंजे बारगाहे रब्बुल इज्जत में कबूल फरमाए। अल्लाह ताला तवा सा सभिनी के मदीने वारे मीर जो दियो। तवा अंदाजो लगाए तो मौलवी साहब अटकल केडी कई है खबर दे छाची यार ही वारे पीर जा यार पूरा कर मना हिकड़ो न पर बचो हिकड़ो न पर बचो इंशाअल्लाह ताला। असां भी नारो हणी जो वेठा हो तो भला मुझा दोस्त अजीज बिस्मिल्लाह कर यारी दिल सा यार तो ते कुर्ब वडो थी दो कंदो जीलानी बेड़ा पार तो ते कुर्ब वडो थी दो। कर यारी दिल सा यार तो ते कुर्ब वडो थी दो कंदो जीलानी बेड़ा पार तो ते कुर्ब वडो थी दो कंदो जीलानी बेड़ा पार तो ते कुर्ब वडो थी दो। मुश्किल में जो सारी दुआ बेड़ो उनय जो तारी दुआ बेड़ो उनय जो तारी दो। रुको दिल सा गर है रुको दिल सा दिल बरसार तो ते कुर्ब वडो थी दो कंदो मुर्शिद बेड़ा पार तो ते कुर्ब वडो थी दो। अब्दुल कादिर पीर मिलो सुहणो दस्तगीर
पीर मिलियो अब्दुल कादिर पीर मिलियो मिठड़ो दस्तगीर मिलियो सुहणो दस्तगीर मिलियो गमती दा अदा सब धार तो ते कुर्ब वडो थी दो कर यारी दिल सा यार तो ते कुर्ब वडो थी दो कर यारी दिल सा यार तो ते कुर्ब वडो थी दो फैज़ चूड़े जो सिकमा सारे हर दम पाए जो पीर पुकारे हर दम पाए जो पीर पुकारे यार अल्लाह दो सबिन जी सार तो ते कुर्ब वडो थी दो कर यारी दिल सा यार तो ते कुर्ब वडो थी दो कर यारी दिल सा यार तो ते कुर्ब वडो थी दो पीरा ने पीर जी यारी त पूरी कयम पर जह मुखे सजन साईं पीरा ने पीर जे हथ में दिनो उन जो भी हक आ मुझे मथा मुझो मुर्शिद साईं सजन मुझो मुर्शिद साईं सजन ओ जेको सजनन जो भी सजन ओ जेको सजनन जो भी सजन मुझो मुर्शिद सुनो सजन मुझो मुर्शिद साईं सजन ओ जेको सजनन जो भी सजन ओ जेको सजनन जो भी सजन जे शैतान छड़ा बुलाए वेठो रब सातन के मिलाए ओ वेठो रब सातन के मिलाए खोलियो इश्क जो सोहणे पतन खोलियो इश्क जो सोहणे पतन ओहो सजनन जो भी सजन अदा यारी वारी यार हम पूरा कयो जी जलिमा जहड़ो मित्र ब्यो को नाहे अल्लाह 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 दुनिया जो अमड़ियो मुजरब सलामत हुजने जी जलिमा जहड़ो मित्र ब्यो को नाहे अबो भी अबो आ अबो भी अबो आ पर मामा बचन खे पहजे बचन खे थी चाहत मचागे थी चाहत मचागे जी जलिमा जहड़ो मित्र ब्यो
निपाए वडड़ो कयाई ताते निपाए वडड़ो कयाई दई सुख बचन के दुखड़ा दिठाई वगा वेस तन ला वगा वेस तन ला पैथी हार ठागे पैथी डा जठागे जी जलमा जहड़ो मित्र ब्यो को नागे सुनिया जहड़ो मित्र ब्यो को नागे अबो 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 आ अबो भी अबो आ परमा आगे परमा आगे जी जलमा जहड़ो मित्र ब्यो को नागे जियरे जी जली जी मुकई न खिदमत जियरे अमड़ जी मुकई न खिदमत अल्लाह साई अमड़ के जा जा जन्नत मौला जी जल के जा जा जन्नत दरबार तुझी दरबार तुझी में मुझी सदा है ये मुझी सदा है जी जलमा जहड़ो मित्र ब्यो को नागे सुनिया जहड़ो मित्र ब्यो को नागे अमड़ नाहे जने बने कदर तने खा पूछो अमड़ नाहे जने बने कदर तने खा पूछो जियरी अमड़ थड़ी भली ना ज़कर तू जियरी अमड़ थड़ी भली ना ज़कर तू खबर पो ए पवंदई खबर पो ए पवंदई विदई कुर्बाती का है विदई कुर्बाती का है जी जलमा जहड़ो मित्र ब्यो को नागे सुनिया जहड़ो मित्र ब्यो को नागे अबो भी अबो आ अबो भी अबो आ परमा आगे परमा आगे जी जलमा जहड़ो मित्र ब्यो को नागे व आखिर दावाना